हेलो किड्स, आज हम कलर कर रहे हैं एक क्यूट यूनिकॉर्न हॉर्स। इसमें यूज करेंगे पिंक कलर, रेड कलर, ब्लैक कलर, ऑरेंज कलर, येलो कलर, सी ग्रीन कलर, पर्पल कलर। So let's start. Black color, sea green color, purple color, red color, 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 so subscribe my YouTube channel for more videos. Thanks for watching. Bye bye. मिलते हैं नेक्स्ट वीडियो में। तब तक बने रहिए हमारे साथ। बाय।